नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ठाक ओ? कल मते सारे लोक आखा दे हे कि मौसम खराब होआ दा ऐ। मिगी बी लग्गा दा खराब होआ दा, महां कनका पर कुतै असर निं पेई जा ज्यादा, पर नेईं, ओह् उप्परा आह्ले ने थोह्ड़ी मेह्र करी ओड़ी ऐ। ते जेह्ड़ी रैंह्दी शैंह्दी कनक ही ना, हून बढोई जानी ऐ, इक दो दिन मौसम ठीक गै रौह्ना। इ'यां निक्की निक्की हवा चलनी ऐ, बरखा बुरखा नेईं ऐ दस्सी दी, लेकिन जिन्नी जल्दी होई जा समेटी जा कनक ते खरी होंदी। किसानें गी इ'यै अक्खी होंदी ऐ कि कनकां राही दियां न ते सुक्के सांदे दाने घर पुज्जी जान, क्योंकि तबाही जिसलै करदा उप्पर आह्ला, फिर शैल करदा। जि'यां पैह्लें जिसलै खड़ोती दियां गब्भा होई दियां ते उसलै अंधी चली, बरखा चलियां ते केई डिग्गी पेइयां, पर हून ठीक ऐ। हून मैक्सिमम जेह्ड़ा इलाका ना, एह्दे बिच बढोआ दियां न कंबाइनां बी किश बापस, जि'यां में कल दस्सेआ कि कंबाइनां बापस जा दियां न। पर चल खरा, दाने घर पुज्जी जान ते अच्छे होंदे न, मेह्नत होंदी ऐ किसानें दी, होर केह् ऐ। बाकी नमस्ते, प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। मीटर तुसें खिच्चियै रक्खे दा, पावा साह्ब आखदे कुत्थूं लभदा मीटर? इ'यै होंदा मीटर जेह्ड़ा 10 साथी अपने भ्राऽ जेह्ड़े कंपेयर साढ़े प्रोग्राम गी शेयर करन, लाइक करन, कमेंट्स करन, ज्यादा कोला ज्यादा शेयर करन, लोकें तोड़ी प्रोग्राम पुज्जना चाहिदा ते अपने आप प्रोग्राम कुतै दी कुतै चली जंदा। क्योंकि अस ते भाशा आस्तै कम्म करा दे आं, डुग्गर मां आस्तै कम्म करा दे आं, ते डोगरी दे प्रोग्राम गी कुतै ना कुतै पजाना। कन्नै तुसें गीत, रचना, गजलां बगैरा सब सनानियां न। तां अज्ज शुरुआत करने आं काका दमालिया ओम प्रकाश शर्मा कठुआ आह्ले। ओह् नमें नमें एक्सपेरिमेंट करदे न गाने च, आखा दे लिखे दा मता कुछ ऐ, स्टूडियो च रिकार्डिंग बड़ी मैंह्गी पौंदी ऐ ते एआई दा गै लेई लैने आं फायदा। तो पैकेज उ'नें लेदा, ते अज्ज उ'नें भेजी दी इक गीत उं'दा ऐ बर्फ दी चुन्नी। बड़ा मजेदार ऐ, में सुनेआ ऐ, मजा आई जंदा सुनियै इसी। बर्फ दी चुन्नी, एह् गीत सुनो तुस, अच्छा गीत जेह्ड़ा ऐ, ओह् म्यूजिक ट्रैक बगैरा शैल बने दा, एह् सुनो तुस, बड़ा मजेदार ऐ। इक बरकां लेइयै बेही गेआ, में सोचां सोची रेही गेआ, सज्जना सोची रेही गेआ। सज्जनें दा जे चेता रौंह्दा, चित्त साढ़ा एह् गुज्झा रौंह्दा। अक्खियें दा कोठू चेही गेआ, अक्खियें दा कोठू चेही गेआ। में सोचां सोची रेही गेआ। मुखै शी चुन्निया रातीं लिश्कै, मन मेरा रोऐ ते बुसकै। गास ऐ चुन्नी देई गेआ। में सोचां लेइयै बेही गेआ, में सोचां सोची रेही गेआ। बाऊ दा इक झोंका आया, चित पक्खरू उस पतेआ, सज्जनें दा सनेहा देई गेआ। इक काकड़ लेइयै बेही गेआ, इक काकड़ लेइयै बेही गेआ। हाल सुनान रेही गेआ, कोठू खसारा ढेई गेआ। में सोचां लेइयै बेही गेआ, में सोचां सोची रेही गेआ। इक काकड़ लेइयै बेही गेआ। इक काकड़ लेइयै बेही गेआ, में सोचां सोची। ओह्दे बाद च किरण कंचन होर ने, उ'नें इक रचना लिखी दी ऐ कि जिसलै अस नेईं रौह्गे, उसलै केह् होग? जिसलै अस नेईं रौह्गे, उसलै केह् होग? एह् सुनो तुस, बड़े गैहराई आह्ले शब्द लिखदियां न किरण होर, बड़ा मजेदार ऐ। जिसलै अस नेईं रौह्गे, दुनिया तां बी रौह्नी ऐ। जिसलै अस नेईं रौह्गे, दुनिया तां बी रौह्नी ऐ। कम्म काज चलने न सारे, कम्म काज चलने न सारे। मेले लग्गने, बजार सज्जने, दिन त्यौहार बी मनाने न। जिसलै अस नेईं रौह्गे, सब किश होना, सब किश होना, बस असें गै नेईं होना, बस असें गै नेईं होना। फिर सोचनी आं कि मेरा होना किन्ना जरूरी ऐ, फिर सोचनी आं कि मेरा होना किन्ना जरूरी ऐ, की के मेरे होने कन्नै लगदा ऐ सब भरा भरा। की के मेरे होने कन्नै लगदा ऐ सब भरा भरा। दुनिया तां बी चलनी ऐ, दुनिया तां बी चलनी ऐ, जेल्लै असें नेईं रौह्ना, जेल्लै असें नेईं रौह्ना। पर अज्ज जे जिंदा हां, पर अज्ज जे जिंदा हां, की नेईं जी लैचै दिल खोह्लियै, की नेईं जी लैचै दिल खोह्लियै। हस्सी लैचै, थोह्ड़ा गाई लैचै, हस्सी लैचै, थोह्ड़ा गाई लैचै, थोह्ड़ा मुस्कुराई लैचै। कुसै हसदे गुलाबै गी दिक्खियै ओह्दे हासे च हासा मलाई लैचै। कुसै हसदे गुलाबै गी दिक्खियै ओह्दे हासे च हासा मलाई लैचै। की के जेल्लै असें निं रौह्ना, की के जेल्लै असें निं रौह्ना, दुनिया तां बी रौह्नी ऐ, दुनिया तां बी रौह्नी ऐ। सब किश होना, बसंत बी औने, बसंत बी औने, बसाखियां बी मनोनियां, बसाखियां बी मनोनियां, मेले बी लग्गने, मेले बी लग्गने। हां, सब किश होना, हां, सब किश होना, बस असें गै निं होना। सिलसिलेवार चलना सब किश, ते असें कुतै दूई दुनिया च सौना। सिलसिलेवार चलना सब किश, ते असें कुसै दूई दुनिया च सौना, जेल्लै अस निं रौह्गे। धन्नवाद। सुन लेआ महाराज, हून तुसें अग्गें लेई चलने आं अस नीरज शर्मा नन्नू, खानपुर नगरोटे आह्ले। टकाइयै लिखदे न, पर कम्म दी चीज लिखदे न। ओह् लिखा दे न, मेरी कताब। में कल्ल मकुल्ला जिसलै बौह्ना ते मेरी कताब मेरे कोल होंदी ऐ। ओह् कताब दे उप्पर गै उ'नें इक चीज लिखी दी ऐ, बड़ी मजेदार लग्गी ऐ, सुनो तुस। आस्ता बोलदे, में बड़े बारी आखेआ थोह्ड़ा आवाज कड्ढा करो, लेकिन बधाई लैने आं थोह्ड़ी जेही आवाज अस, पर अच्छा लिखदे न। सुनो तुस, मजेदार चीज ऐ। अ'ऊं बौह्न्ना कल्ल मकल्ला, मेरी कताब बौंह्दी मेरे कोल। अ'ऊं बौह्न्ना कल्ल मकल्ला, मेरी कताब बौंह्दी मेरे कोल। एह् सुनदी बड़ा खुब्भी ऐ, बिच मेरै डुब्बी ऐ, पांदी माह्नुऐ लेखै नेईं कोई रोल। मिगी बशक्क होआ करदा होंदा चिर, मिगी बशक्क होआ करदा होंदा चिर, इसी होंदी नेईं कोई तौल। बनी गरीबी मेरा जन्में दा आखदी, किश सनाई चल जो सनाना, बाद च सुलझाई लैगे सब घमचोल, बाद च सुलझाई लैगे सब घमचोल। अ'ऊं बौह्न्ना कल्ल मकल्ला, मेरी कताब बौंह्दी मेरे कोल। अ'ऊं बौह्न्ना कल्ल मकल्ला, मेरी कताब बौंह्दी मेरे कोल। झूठे दियां पंडां न एह् लोक फरेबी गंढां न, झूठे दियां पंडां न एह् लोक फरेबी गंढां न। जमाने दियां केह् सुननियां, जमाने दियां केह् सुननियां, इसी गै सनानियां ने एह् गल्लां करदे जेह्ड़े अग्गू वांगर फूकदियां ढंडां न, अग्गू वांगर फूकदियां ढंडां न। हून सनाने कुसै गी ने, हून सनाने कुसै गी ने, इस्सै ने दुख सुख लैने अपने फरोल। अस माह्नू मिट्टी दे, मिट्टी गै साढ़ा मोल। अस माह्नू मिट्टी दे, मिट्टी गै साढ़ा मोल। अ'ऊं बौह्न्ना कल्ल मकल्ला, मेरी कताब बौंह्दी मेरे कोल। अत्थरूं पुंजो बशक्क जेई बेह्ड़ै, अत्थरूं पुंजो बशक्क जेई बेह्ड़ै, खुशी च बिन सद्दे खानपुरी जाना नेईं, बिन सद्दे खानपुरी जाना नेईं। लक्ख बज्जन धमकड़े ढोल। अ'ऊं बौह्न्ना कल्ल मकल्ला, मेरी कताब बौंह्दी मेरे कोल। अ'ऊं बौह्न्ना कल्ल मकल्ला, मेरी कताब बौंह्दी मेरे कोल। नमस्कार, जय डुग्गर, जय मां डोगरी। ओह्दे बाद च किरण प्रभा होर न, एह् बी अच्छा लिखदियां न। होर इ'नें लिखे दा अखनूर, मेरा अखनूर, अक्खियें दा नूर, मेरा अखनूर। अखनूर दे उप्पर गै जेह्ड़े शब्द लिखे दे न, बड़े मजेदार न। एह् सुनो तुस, और सारे अखनूर आह्ले भाई, तुस सुन लैओ, तुं'दे अखनूर दी कि'यां व्याख्या कीती दी ऐ किरण प्रभा होरें। बड़ा मजेदार लिखे दा जे। पुछदे न सारे अंबरै दे तारे, पुछदे न सारे अंबरै दे तारे, कुत्थै तेरा बासा? फुल्लें लेखा कुंगला मन, जित्थै खिड़-खिड़ निकले हासा, ओह् ऐ अखनूर, जेह्ड़ा बड़ा मशहूर, ओह् ऐ अखनूर, जेह्ड़ा बड़ा मशहूर। बट्टे लेखा निग्गर न लोक, बट्टे लेखा निग्गर न लोक, पलै च नेईं घबरांदे। सारे रली मिली सुख दुख न बंडांदे। ना कोई निक्का, ना कोई बड्डा, सब विच उसदा नूर। ना कोई निक्का, ना कोई बड्डा, सब विच उसदा नूर। ओह् ऐ अखनूर, जेह्ड़ा बड़ा मशहूर। ओह् ऐ अखनूर, जेह्ड़ा बड़ा मशहूर। चन्हां दे कोल न किन्नियां कहानियां, जुगें थमां सांभी दियां किन्नियां नशानियां। चन्हां दे कोल न किन्नियां कहानियां, जुगें थमां सांभी दियां किन्नियां नशानियां। छम-छम रोंदा कोई, खिड़-खिड़ हसदा, दुख सारे उं'दे चन्हां एह् दसदा। छम-छम रोंदा कोई, खिड़-खिड़ हसदा, दुख सारे उं'दे चन्हां एह् दसदा। कु'न पार लग्गा, कु'न डुब्बी होआ चूरो-चूर, ओह् ऐ अखनूर जेह्ड़ा बड़ा मशहूर। ओह् ऐ अखनूर जेह्ड़ा बड़ा मशहूर। निर्दोश चौक बनेआ लखारियें दी पंछान, अंबरा स्तूप बिच बुद्ध दे निशान। निर्दोश चौक बनेआ लखारियें दी पंछान, अंबरा स्तूप बिच बुद्ध दे निशान। कामेश्वर धाम बिच महाभारत दा इतिहास, विराट किले बिच मां कालका दा वास। कामेश्वर धाम बिच महाभारत दा इतिहास, विराट किले बिच मां कालका दा वास। कन्नै गै पांडु गुफा बिच कृष्ण दे पैरें दे निशान। उप्परा चन्हां गी किन्ना चढ़ेआ सरूर, ओह् ऐ अखनूर जेह्ड़ा बड़ा मशहूर, ओह् ऐ अखनूर जेह्ड़ा बड़ा मशहूर। पुछदे न सारे अंबरा दे तारे, कुत्थै तेरा बासा? फुल्लें लेखा कुंगला मन, जित्थै खिड़-खिड़ निकले हासा। ओह् ऐ अखनूर जेह्ड़ा बड़ा मशहूर, ओह् ऐ अखनूर जेह्ड़ा बड़ा मशहूर। जै डुग्गर, जै मां डुग्गरी। ते हून साथियो, खबरें दी खबर च इक्को बड्डी खबर ही, वंदे भारत शुरू होई गेई ऐ। श्री माता वैष्णो देवी कटड़ा वंदे भारत जेह्ड़ी रेल ऐ, ओह् जम्मू दा श्रीनगर ते श्रीनगर दा जम्मू हून चलनी ऐ। सवेरे जाओ श्रीनगर, शामीं परतोई आई जाओ, ठंडी हवा दे नज़ारे लैओ। अगर थोह्ड़ा जेहा न्हाड़ा टाइम दा शेड्यूल फिट कीता जा, ते सवेरे तुस 6 बजे जाओ ते उत्थै पुज्जी जाओ तुस 12 बजे। सैक्टरेट दे बिच कोई कम्म होए, 4 बजे धोड़ी मकाई लैओ, 5 बजे ट्रेन अगर चलै ते रातीं 10 बजे जम्मू। वैसे इस बक्खी बी सोचना चाहिदा कि बंदा गेदा सारे कम्म मकाइयै औंदा इक्को बारी। ग्राहियां ग्रूहियां करने आह्ले जेह्ड़े जंदे न बपारी, उ'नें बी शैल होई जंदा, इ'यां इक दिन रुकने पौंदा। पर खरा, चलो, श्रीनगर बी दिक्खी लै करङन, पर अच्छी गल्ल ही। जम्मू दा श्रीनगर, श्रीनगर दा जम्मू वंदे भारत शुरू होई, कटरा आह्ली ते पैह्लें गै चला दी ही। एह् अच्छी खबर ही जम्मू कश्मीर आस्तै, टूरिज्म गी जेह्ड़े होर ज़्यादा बढ़ावा मिलना, और लोकें बी जेह्ड़े आखदे श्रीनगर निं दिक्खेआ, जाओ सवेरे दिक्खियै ते आई जाओ बापस दूए दिन। मज़ेदार जेह्ड़ा सफर होआ करना हून, और वादियें बिच्चा ट्रेन जेल्लै निकलनी ते मज़ा आई जा करना। अच्छी गल्ल ऐ, दोए आपूं बिच्चें जेह्ड़े संभाग न जम्मू ते श्रीनगर जुड़े दे रौह्ङन ट्रेन दे जरिए। बस्सा च ते टैक्सियें टाइम बड़ा लगदा। बाकी चलने आं साथियो, हून बड्डी खबर इ'यै ही अज्ज। एह्दे अलावा तुसें पैह्लें सनाई ओड़ी कनक आह्ली जेह्ड़ी चला दी ऐ। हून अपने टब्बरा कोल चलने आं, अपने रिश्तेदारें कोल चलने आं, अपने भ्राएं बेलियें साथियें कोल चलने आं जेह्ड़े कमैंट करदे न ते कन्नै साढ़े प्रोग्राम गी चार चन्न जेह्ड़े लांदे न। अज्ज दिक्खा दे होगे, एह्कड़ी माइक फड़ी दी ऐ, दूई हैनी होऐ अज्ज। अज्ज एह्दे कन्नै ट्राई करियै दिक्खने आं, आखदे अवाज शैल औंदी ऐ। कन्नै मेरे बारे च तुस लिखदे ही बड़ा, आखदे कि तुस डोगरी बड़ी शैल बोलदे ओ। एह् महाराज सिक्खा दे आं अजें अस थोह्ड़े थोह्ड़े। ते दिक्खो, सिक्खी सिक्खियै मत होर बी अस बी सिक्खी जाचै डोगरी। राजेंद्र कटारिया होर न, बलदेव राज होर न, बचन लाल होर न, डाक्टर पवन बसोत्रा होर न, आखा दे टीम बड़ी मेह्नत करा दी ऐ और बाबा जित्तो दा आशीर्वाद तुं'दे पर बना र'वै। तुं'दा मता मता धन्नवाद जी। बालकृष्ण होर न, अनन्या शर्मा होर लिखा दे न, कार्यक्रम जेह्ड़ा तुं'दा प्रोग्राम ऐ, एह् दिनों दिन मूल्यवान होंदा जा दा और अंदाज बड़ा अच्छा ऐ, तुं'दा धन्नवाद जी। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे कि 95-96 दा टाइम चेता आई गेआ, जिसलै प्रोग्राम रेडियो पर फौजी भाइयें दा आंदा हा, ते अस उसलै चिट्ठियां पांदे हे ते साढ़े नांऽ बोलदे हे, ते इत्थै तुस नांऽ बोलदे ओ सामनै सामनै, ते मजा आई जंदा दिक्खियै। बड़ा अच्छा, एह् साढ़े आस्तै बड़ा बड्डा कमैंट ऐ महाराज। अगर रेडियो दी कमी, दूरदर्शन दी कमी अस पूरी करा दे आं, ते बड़ी बड्डी गल्ल। ओह्दे बाद च अग्गें चलने आं, हून इक नारायण शर्मा धर्मखूह आह्ले, राजा, बिट्टू, गणेश, जगदीश, सुभाष चंद्र, हनुमान मंदर कमेटी दी पूरी टीम, ओह् लिखा दे, "जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ।" संजय कुमार ने, ओह् आखा दे, "तुस मेरा कमैंट निं पढ़दे", अज्ज पढ़ लेआ महाराज। ओह्दे बाद डाक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट आह्ले न, ओह् लिखा दे न कि अनिल हुंदा व्यंग जेह्ड़ा ओह् कमाल दी चीज लिखी दी ही, और स्वतंत्रता मेहरा होर जि'नें ओह् बी अच्छा लिखे दा, शमशेर हुंदी कविता बी बड़ी बधिया ही। अमरीक सिंह होर नंबर मंगा दे, में तुसेंगी नंबर करी ओड़ेआ कमैंट, तुस दिक्खी लैएओ उत्थूं दा। यशपाल होर लिखा दे न कि खबर अंदाज बड़ा बधिया, तुं'दा धन्नवाद जी। जसवंत राज होर लिखा दे न कि कदें ट्रकें दा बी कराया बधाओ, अस बी बड़े चिरै दे बलगा दे। गल्ल खरी ऐ, तुं'दा बी बधना चाहिदा समान ढोने आह्लें दा, नेईं ते ट्रकें दी हालत जेह्ड़ी होंदी जा दी ऐ खस्ता, ते ड्राइवर कुत्थै लब्भने न फिर? जीवन बलोरिया होर लिखा दे न कि तूं बंदा बड़ा घैंट ऐ यार। ओ, तुं'दा मता मता धन्नवाद भाई, की हाल ऐ, ठीक ओ? बधिया, फिट? ओह्दे बाद च सुदेश कुमार होर लिखा दे न कि ओवरलोडिंग फिर बी होनी गै होनी ऐ। चलो, एह् ते चलदे रौह्नी। सुरेश सलाथिया होर न, मंगल सिंह होर न, ओह्दे बाद च दलजीत राजपूत होर न, मदन लाल खजूरिया, विशाल शर्मा, विशु शर्मा, मुल्खराज, फिरदोश अहमद, फारूक अहमद, दीक्षांत शर्मा, दीक्षित शर्मा, दलीप कुमार, गुरदयाल गल्लू गोलू, बाबू राम, संजय कुमार, ठाकुर भीम सिंह, अजय शर्मा चनैनी आह्ले लिखा दे न कि बहुत वधिया लगदा प्रोग्राम, और अनिल शर्मा हुंदा व्यंग सुनियै मजा आई गेआ और हास्सा बी बड़ा आया कि ओह् थाने रिपोर्ट कैह्ली निं करान जा दा हा। ओह् बाद च पता लग्गेआ कि ओह्दी मोटरसाइकिल गै उसी अज्ज लब्भी दी, म्हीने बाद थ्होई, ते जे लाड़ी दी रिपोर्ट कराई ते फिर कुत्थै जाग बेचारा। व्यंग बिच इ'यै जेहियां चीजां होंदियां न, इ'यां क्वेश्चन मार्क करियै छड्डी ओड़दे अनिल होर। बांका बिश्नाह आह्ले बहुत अच्छा लिखदे न। धर्मपाल होर न, विजय कुमार, मोनिका शर्मा, रंजीत छोटू, शशि शशि होर, पूरन शर्मा होर, सोमनाथ पंडिता, अंकुश शर्मा, नीलम शर्मा, आर के मनमार, विनोद सैनी, मक्खन, सतीश शर्मा, छोटू पिंडवाला, नरेश सिंह, राजेश कुमार, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ, सारे कवि दी रचना बड़ी अच्छियां हां।" बिन्नू पांडे होर लिखा दे, बिन्नी पांडे होर लिखा दे, "असें तुसें मिलना चाह्न्ने आं, आई जाओ, बहु प्लाजा मेरा स्टूडियो, जिसलै मर्जी आओ, मिगी काल करी लैओ, 94191 90672 पर, ते आइयै मिली लैओ, कोई टैंशन निं, अस बी चाह्न्ने आं लोक मिलदे रौह्न।" सतपाल शर्मा होर लिखा दे न कि "ट्रैक्टर दे बी रेट बधाओ।" बिल्कुल जी, तुं'दे बी बधने चाहिदे न। राजकुमार ठाकुर, विक्रम सिंह राणा, यशपाल बंडोत्रा, विनय शर्मा, रूपलाल नंदन, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। अनिल हुंदी कविता ते बाकी सारें दियां कवितां बड़ियां अच्छियां हां।" सीता शर्मा होर लिखा दियां न कि "बांदरें दा मतलब माह्नू ते मदारी दा मतलब परमात्मा।" ते स्वतंत्रता मेहरा होर उ'नेंगी थल्लै लिखा दियां न, करैक्ट करा दियां न कि बांदर दा मतलब मन। बड़ी अच्छी कविता ही बांदर दी, जेह्ड़ा बांदर मन आह्ली, बड़ी अच्छी ही। और जेह्ड़ी अंथल साहब दी कविता है ना, बांदरें दा कैह्र, ओह् बी कमाल दी चीज ही। एस एस जोहल ने ओह् लिखा दे कि किसानें दा केह् ऐ, नुकसान बड़ा ज़्यादा होंदा ऐ, मुआवजा थ्होंदा निं ऐ, ते इस बारी कम से कम केसीसी दे लोन माफ करवाओ। बिल्कुल, किसानें दे हक दे बिच सरकार गी जरूर सोचना चाहिदा। राजीव कुमार होर लिखा दे न कि लोकें डोगरी गै बोलना बंद करी ओड़े दा ऐ, पर एह् मीटर खिच्चियै रखगे ओ ते डोगरी भाशा दा बी मीटर खिच्चो कि सारे बोलन। साढ़ा प्रयास गै इ'यै ऐ। ताइयें ते अस आखा दे आं कि प्रोग्राम ज़्यादा चलग, डोगरी भाशा लोक ज़्यादा बोलन, आपूं बिच्चें घरा दा टब्बर बी बोलै। बाली पूनम होर न, रोशन मेहरा होर न, चमन बनाथिया होर न, अंथल राम शाम होर न, तरसेम शर्मा होर न, सुलक्षण कुमार होर न। एह् आखा दे ट्रकें दे बारे च बी गल्ल करो, नेईं ते इक टाइम औना ट्रक ड्राइवर बी निं लब्भने कुतै। आस्ता आस्ता ट्रांसपोर्ट इंडस्ट्री पर ना बड़ा प्रहार होआ दा ऐ, ट्रकें दे बारे च बी जरूर सोचना चाहिदा सरकार ने। संजीव शर्मा होर न, ओह्दे बाद च एह् लिखा दे, प्राइवेट कंपनियें च 27 रपेऽ प्रति घैंटा कम्म करने पौंदा जी, एह्दे बारे च बी गल्ल करो। एह्दे पर कुछ होर इक दिन बैह्स करगे, पूरा मुद्दा एह्। बड़ा अच्छा तुं'दा कमेंट ऐ। संजीव जम्वाल होर न, रघुबीर अंडोत्रा होर न, दीपक राधे होर लिखा दे, "Love you, love you too जी।" ओह्दे बाद पुरुषोत्तम शर्मा, बीर हुसैन, श्याम अंथल, उत्तम सिंह, मदन शर्मा, भूपी पाल, विपिन राजपूत, रणबीर चिब होर लिखा दे, "मता शैल प्रोग्राम, सारे कवियें दियां कविता बहुत सराहनीय न।" और जय डुग्गर, जय डोगरी। पुरुषोत्तम लाल, मदन लाल शर्मा, ओह्दे बाद च पंकज संब्याल, तिलक राज होर लिखा दे न कि "डोगरी प्योर बोलदे ओ, बड़ा मजा आंदा, तुं'दा धन्नवाद जी।" अनिरुद्ध सिंह संब्याल एह् लिखा दे कि एह् रेट सिर्फ पैसेंजरें दे गै न जां दूए गड्डियें दे बी बधेआ कराया जेह्ड़ा? एह् सिर्फ पैसेंजर गड्डियें दा कराया बधेआ जी। अमित शर्मा होर न, एह् लिखा दे न कि स्कूल बस्सें दा बी केह् ऐ, उं'दे बारे च बी सरकार ने तय करना चाहिदा। बिल्कुल स्हेई गल्ल ऐ। स्वतंत्रता मेहरा होर लिखा दियां, "धन्नवाद, तुसें मेरी कविता शामिल कीती।" दीपक कुमार होर लिखा दे न, "सीटां गै निं थ्होंदियां, खड़ोइयै जाने पौंदा, बैठियै कराया केह् करना बधाइयै।" अनिल शर्मा होर न, ओह् आखा दे, "प्रोग्राम नमियें उचाइयें गी छूहा दा, सारे कवियें दी रचना बड़ी अच्छियां।" थुआढ़ी बी जेह्ड़ी व्यंग हा, ओह् बी बड़ा सारे लोकें पसंद कीते दा। जय श्री होर न, ओह्दे बाद च राजेंद्र सिंह संब्याल होर न, सोहन सिंह मन्हास होर न, पुष्प बर्मन, दिवाकर सिंह होर न, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" विवेक वीके होर लिखा दे, "चाचा तूं निं टलदा।" ना, में निं टलना, में ते इ'यां चलदे रौह्ना, टलियै केह् करना? प्रोग्राम चलाना डोगरी भाशा आस्तै, तुसें कन्नै लेइयै चलना ते टलना कैह्ली ऐ? जिया शर्मा न, अगा अजय कुमार होर न, एस मन्हास होर न, राजेश्वर शर्मा, मोहन सिंह, रघु चिब, सुमीत उप्पल, संजू कुमार, रामकृष्ण, नरेश कुमार, रिंकू शर्मा, रामपाल शर्मा, कुलदीप राज ते राकेश भगत होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, सारे कवियें दा प्रोग्राम अच्छा हा।" और जेह्ड़े गड्डियें दे कराए बधे न, थोह्ड़ा जेहा सरकार ने सोचना चाहिदा सारें दे बारे च गै। एह् चलो हून करी बैठे दे। मोनिका शर्मा होर न, निशु मन्हास होर न, निशु मन्हास चिब न, ओह्दे बाद च अश्विनी कुमार होर न, कुलभूषण शर्मा न, जस सिंह पुरिया न, अंशु राजपूत होर न, श्याम सिंह होर न, कुलदीप राज होर न, ए के गोस्वामी, विश्व मन्हास, पाल जश, अरुण सडोत्रा होर न, सचिन कुमार, रामपाल शर्मा होर न, ओह्दे बाद च संजय गुप्ता होर न, अजय खजूरिया होर न, कुलदीप जंगराल होर न, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" और डोगरी दे आस्तै तुस जेह्ड़ा योगदान देआ दे ओ, बड़ा बधिया ऐ, तुं'दा मता मता धन्नवाद जी। राजा जी होर न, शंकर वर्मा होर न, प्रिंस नंदलाल न, सचिन कुमार ते शुभू कुमार होर न, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा।" अज्ज सारे कमेंट सारे पढ़ने न में, जेह्ड़े पिछले रेही गेदे ओह् बी। मोहन सिंह होर न, विजय कुमार होर न, लखबीर सिंह मल्ला होर न, ओह् आखा दे, "साढ़ा बड़ा बुरा हाल ऐ जी, हाल ठीक निं ऐ।" रब्ब ठीक रक्खै महाराज। हाल ठीक होना चाहिदा। ए के गोस्वामी, जसवंत सिंह, अवतार कृष्ण पलांवाला दे रौह्ने आह्ले न, चंद्र मोहन सी एम, सुरेंद्र कुमार, सुनील शर्मा, एह् सब लिखा दे, जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी। किरण होर लिखा दियां, जै डुग्गर, जै डोगरी। किरण होर गायब ही बड़े चिर दियां, अज्ज लब्भियां न कुतै। सत्त-अट्ठ एपिसोड च कमेंट निं आया इं'दा। अशोक कुमार शर्मा, अनिल कुमार, फातिमा बी, विशाल कुमार, बाबा लंबड़, आर के चौधरी, भगत, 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 एह् चार बारी भगत आईडी ऐ। ओह्दे बाद च अजय कुमार, विजय कुमार, चैन शर्मा ट्रेंडिंग, आखदे प्रोग्राम तुं'दा बहुत अच्छा, कविता सारें दियां बहुत बधिया हियां, रचनाएं सारियां शैल हियां, व्यंग बहुत बधिया लग्गेआ। शीतल दास होर न, ज्ञान कोतवाल होर न, सुरेंद्र सिंह सुरेंद्र, अजीत सिंह, मीनाक्षी मन्हास न, विजय गुप्ता, गुरदास राधे, मंगल सिंह, सब लिखा दे नमस्ते। नमस्ते जी। आखदे प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। जै डुग्गर, जै डोगरी, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। वंश राजपूत होर न, जरनैल ठाकुर होर न, ओह्दे बाद च मंगल सिंह होर न, रघु शर्मा होर न, कुलदीप परमार होर लिखा दे न, होमगार्ड दे बारे च बी गल्ल करो। बिल्कुल डिटेल भेजो तुस सानूं, अस एह्दे पर बी गल्ल जरूर करगे। रूप लाल होर न, सोनू बाबा होर न, राकेश चौधरी न, रामकृष्ण होर न, सुदेश कुमार होर न, एह् सब लिखा दे, जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। सुरभि अंथल होर लिखा दियां, बांदरें दा कैह्र, कमाल चीज लिखी दी। सोनिया पटियाल होर बी लिखा दियां, बांदरें दा कैह्र जेह्ड़ा हा, अंथल साहब ने बहुत अच्छी इक रचना ही ओह्। मन्नू शर्मा होर न, दिवाकर सिंह होर न, जोगराज न, मदन शर्मा होर लिखा दे न, जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ। ते साथियो, प्रोग्राम तुसें मीटर खिच्चियै रक्खो, सारें तगर प्रोग्राम पजा करो, लाइक करा करो, शेयर करा करो, कमेंट करा करो। ते हून कल छुट्टी ऐ, परसों फ्ही मिलगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।